हाँ मम्मी, काई कहा थे? मैं यो कहती थी, थोड़ो घणो होनो लो कोनी रे, टाबर मोटा वे पासा। अरे, काई लो अण भाव में होनो बता। हम हमजणे 95,000 रुपया, 93,000 रुपया 10 ग्राम रा है, जदे 1 तोले रा कम कम लाख रुपया वे। हमें ब्याह वई जदे कम कम हमजणे के 10-15 लाख रुपया रो तो खाली इवेंट ही वे। हमजो 10-15 तोला गयो। पछे डीजे वाला रे 1 तोलो, कोरियोग्राफर एंड वीडियोग्राफर एंड प्री वेडिंग शूट वाला एंड ए हमजो 5-6 तोला गया, रिजॉर्ट रा गया 30 तोला, पछे कैटरिंग वाले ने 30 तोला जाई रो, अन पछे कपड़ा लत्ता हैंग, आजकल डिजाइन रे कपड़ा हर इवेंट रे अकॉर्डिंग पहनना पड़े, उनमें हमजे 5-10 तोला ओ गयो रो, पछे देणा लेणा, हगाई, गुलदोणा, अन बर्थडे न रिंग सेरेमनी न प्रोमणा सोरी, उनमें कम कम 5-10 तोला जाई रो। हम खाली है नी, ओ देणा लेणा न ओ खाली 500 रो मायने 50 तोला रो, मतलब 50 लाख रो कम कम खर्चो है। बेटी ने माल देणो जको तो अलग ही है। बेटी ने लारे थे कहूँ दो ला, बेटी ने कम कम थोड़ा घणो तो माल देणो ही पड़ी। वो तो है 500 में जा रियो पयो तो खाली दिखावा में जावे। देख मम्मी, अतरी हैंग व्यवस्था तो एक भेळी करनी भारी पड़ेला मारे वास्ते भी, पण थोड़ो समर्पण तो थने भी करनो पड़ेला, थोड़ो गहणो देणो पड़ी आपरो थने। तो थारी लुगाई रो ले कन थोड़ो घणो। देख मम्मी, अन्नो गहणो तो अन्ना पोता पोती वास्ते कोम आवेला, पण हमें थारो गहणो तो कोई कोम आवणो कोनी। हमें थारे जीते जी लोन बाद में मोरी ज कोम आवणो, परिवार ज कोम आवणो है। तो थारी राजी खुशी हूँ परमिशन लेन तने बात करूँ कि थोड़ो घणो गहणो तो थने देणो पड़ी, थोड़ो समर्पण तो परिवार वास्ते करनो ज पड़ेला। बेटा, हैंग गहणो थारो ही जे, मैं हाथू का तो कोई लेन जाऊँ कोनी। पण थारा पापा सार टाबरन परणाया, पण कदी आपरी बाई रो के मोरे गहणा रो हमें नजर ही नी घाली। होरा दोरा जिये ही था, जे हैंग ओणा टोणा हैंग काढ़िया। पण थारो कसूर कोनी है, आजकल जमानो ही एड़ो जे, मनक आपरो घर फूके ने तमाशा देखे। बात थारी हैंग सही है, पण हमें मोर पे इलाज कोई है, तमाशा तो मोने देखने ज पड़ी। बेटा, आदमियों रे तो कई कनी जमाबंदी दीड़ी वे, कनी शेयर रा पोर्टफोलियो वे, कनी बैंक वे, बैलेंस वे, कनी प्लॉट प्रॉपर्टी लियोड़ी वे, हैंग ये आप आपरी व्यवस्था करें राखे, हैंग खूणा भरियोड़ा राखे, ये बुरे वक्त में काम आवे, ओणे टोणे में काम आवे। मैं गहणो पर दो, मारे कोई ना कोनी है, पण लुगायां रो तो दो ही जमा पूंजियो है, उवों रो हंसो खेलतो परिवार अन के पछे उवों रो गहणो, वो दो हूँ प्रेम राखे वे तो। अन बुरो वक्त वे या अबकी में वे तो मने देणी ज पड़ी है। पण दुख अण बात रो है कि वो थोरे काम नी आवे रियो। ओ खाली दिखावा रे खर्चो रे में हैंग धूड़ वई। ओ हैंग दिखावा रे खर्चो में थे काम में लोला, जनो कोई थने आणो जाणो कोई नी है। ओ हैंग स्वाब है जदे अण बात रो तो मने दुख की जाए। बाकी बेटा गहणा रो ना कोनी, मैं कोई हाथू का लेन जाऊँ कोनी, हैंग थोरो ही जे।